सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के 7वां दिन है। भक्त सभे करतन माँ काल रात्रि के पूजा आराधना। आज है खुलक दुर्गा माता के पट। बाकी बेसी करके पंडाल में मूर्ति न बैठावल गए है। ई सब कोरोना के चलते होल है। भाजपा जारी कैलक अपन संकल्प पत्र, ओकरा में लमहर वादा कैलक 19 लाख नया रोजगार, जकरा में 3 लाख शिक्षक के नियुक्ति बिहार में कैल जाए, सभे बिहारवासी के मुफ्त में देल जाए कोरोना के टीका। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गया जी, सासाराम और भागलपुर में चुनावी सभा के संबोधित करतन। प्रधानमंत्री के साथे सासाराम और भागलपुर के सभा में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी शामिल रहतन। कांग्रेस के राहुल गांधी आज हिसुआ और कहलगांव में सभा के संबोधित करतन। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 77,56,206 तक पहुंच गलक। अबले 1,17,277 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 69,41,238 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,09,296 तक पहुंच गलक। अबले 1,026 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,97,193 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार के उप मुख्यमंत्री सुशील मोदी कोरोना पॉजिटिव पावल गलन है, वो एम्स में भर्ती है। कांग्रेस मुख्यालय सदाकत आश्रम पटना में छापा मारल गेल। कैंपस में खाड़ एगो गाड़ी से बरामद होल 9 लाख रुपया। विधान परिषद के 8 गो सीट लेल चुनाव कल संपन्न हो गए। स्नातक निर्वाचन क्षेत्र लेल पड़ल 48.5% मत त शिक्षक निर्वाचन क्षेत्र लेल पड़ल 72.5% मतदान। जेईई मेन परीक्षा अब क्षेत्रीय भाषा में भी आयोजित करल जाए। राजधानी दिल्ली के हवा के स्तर बेहद खराब हो गलक। लोग के सांस लेवे में तकलीफ हो रहा है। राजस्थान के पोखरण में कैल गेल नाग मिसाइल के सफल परीक्षण। एसटीईटी पुनर्परीक्षा के रिजल्ट घोषित करे पर कोर्ट रोक लगा देलक। प्रश्न पत्र सिलेबस से बाहर होवे के लोग कर रहे हैं सवाल। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 4,18,28,671 तक पहुंच गया। अबले 11,40,016 आदमी के जहां कोरोना से दुनिया भर में मौत होलक है, वहीं 3,10,60,361 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। चीन सीमा पर बढ़ा रहा है अपन फौज के संख्या। पाकिस्तान में सेना और पुलिस के बीच झड़प के खबर है। ई झड़प में 10 आदमी के मरे के भी सूचना है। पाकिस्तान में गृह युद्ध के आशंका जतावल जा रहा है। अमेरिकी चुनाव में ईरान अपन मतदाता सभा के धमका रहा है। मध्य वियतनाम में बाढ़ से भारी तबाही मचल है। अब तक बाढ़ से 110 आदमी के जहां मौत होलक है त हजारों लोग बेघर हो गए है। बाढ़ के चलते भू स्खलन भी हो रहा है। एफएटीएफ आज सुना सका है पाकिस्तान पर फैसला। पाकिस्तान ब्लैक लिस्टेड हो सका है। नाइजीरिया के राजधानी लागोस में एगो टीवी स्टेशन में प्रदर्शनकारी सभे आग लगा दिलन, जकरा चलते कुछ कर्मचारी के मरे के भी खबर है। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय में सत्र 2020-21 लेल ऑनलाइन नामांकन आज से शुरू हो गए। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान से 24 विधानसभा क्षेत्र के डिजिटल लाइव माध्यम से संबोधित करतन, जकरा में गया, जहानाबाद, अरवल, नवादा औरंगाबाद जिला के विधानसभा क्षेत्र शामिल है। गया जिला में 422 बूथ पर महिला कर्मी, 473 बूथ पर महिला कर्मी के साथे पुरुष कर्मी और 10 बूथ दिव्यांग लेल बनावल गेल है। गया जिला में कुल बूथ के संख्या 4430 है। गया जी में 28 तारीख के पहला चरण में चुनाव होवे वाला है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल्स के सनराइजर हैदराबाद 8 विकेट से हरा दिलक। आज जौन चेन्नई मुंबई इंडियंस से हार गए तब वो आईपीएल से बाहर हो जा सका है। भारतीय महिला क्रिकेट टीम टी20 खेले लेल यूएई पहुंच गलक। महान फुटबॉलर पेले आज 80 बच्छर के हो गलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अभियो करवटिया ले रहा है। गर्मी ठंडा तो देश के कैकन हिस्सा में पानी भी बरस रहा है। अभी मौसम इसी तरह से चलित रहा। आओ चली चली अपने सभे से नहीं हो रहा। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे आला पर साबुन से हाथ धोते। काहे कि जब ले कोरोना के टीका या दवाई न निकला है, बचावे एकर सबला नीमन दवाई है। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।